चिराग बुझ न जाए। इन्हें आंधियों से बचा ले। और जिसका जगत में कोई नहीं, मेरे राम जी आके उठा ले। कथा प्रारंभ होते हैं, सुनो मेरे भगवान। भक्त के हृदय में विराजियो, मैं धरूं तिहारो ध्यान। इष्ट देव कुल देवता श्री रामचंद्र जी महाराज, दीनन की धर तुम कीजियो, पत राखियो पितर महाराज। अवध वाले राम जी, तू रहियो सदा ही दयाल। मैं गरीब हूँ बनवारी, तू आके मोके संभाल। कहते हैं, हे प्रभु, हमको तारो, हम वंदना करते हैं, हमको उबारो। यही भाव लेकर के आइए भजन करते हैं उस गणपति जी का। कह दिया, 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 कह दिया। कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया, कह दिया। तू है मेरा पिया, बोले मन का जिया। तू है मेरा पिया, बोले मन अब जब पिया, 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 पिया। तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, तू है मेरा पिया, बोले मेरे मन का पपिया, पिया, पिया, पिया। मैं तेरा शुक्रिया, तू मेरा शुक्रिया, ये मैंने क्या किया? अब जब बोले अब पिया, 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 पिया। शुक्रिया, शुक्रिया, ये गुरु की कृपा, राम तूने दिया। शुक्रिया, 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 शुक्रिया। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, हम सब पे कृपा करो, हम सब पे कृपा करो। दुखियन पे कृपा करो, हम सब पे कृपा करो, कर तेरे से। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 ओम नमो नमः। माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती। ओ, जो पार करे नैया, ओ पार्वती मैया। जो पार करे नैया, वो पार्वती मैया। वो भाग्य जगाता है, महादेव कहलाता है। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। माँ बाप के दिल को जो हृदय से दुखाता है। माँ बाप के दिल को जो हृदय से दुखाता है। दुनिया में मजे कर ले, वहाँ पर नरक में जाता है। दुनिया में मजे कर ले, वही उस नरक में जाता है। ये मैं नहीं कहता, ईश्वर फरमाता है। ये मैं नहीं कहता, ईश्वर फरमाता है। माँ बाप की पूजा कर, वही उस प्रभु को पाता है। माँ बाप की सेवा कर, वही उस प्रभु को पाता है। माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, पार्वती। पिता महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 नमो नमः। ओ नमो नमः। ओ नमो नमः। ओ नमो नमः। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। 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 बोलो गणपति महाराज की जय। नमः। परम आदरणीय ममतामयी करुणामयी माताएं, भक्त वत्सल्य पिता तुल्य बुजुर्ग जन एवं नन्हे मुन्ने बाल गोपाल, आपके ग्राम भोडरा बांधा, जहां आज प्रथम दिवस श्री रामचंद्र जी राघवेंद्र सरकार के राम कथा के अविरल धारा बोहाय बर जात हे, जेमे आप समस्त ग्रामवासी सुंदर गोता लगाए बर, ये कथा रूपी अमृत ला पान करे बर आज ये धर्म मंच में आप सबो झन एकरा सम्मिलित हो। तो आवो, इही निवेदन ला पा करके आपके ग्राम में राघव रघुराई मानस परिवार, ग्राम पलेमा, छुरा, जिला गरियाबंद के सादर मंचस्थ होए हे। तो आप समस्त ग्राम के बुजुर्ग जन, ममतामयी करुणामयी माता मन ला राघव रघुराई मानस परिवार, ग्राम पलेमा के डहर ले सादर शतकोटि सबला प्रणाम। बोले राघव रघुराई की जय। आवो, भगवान के श्री राम जी के चरणारविंद में निवेदन करत हुए आज के ये अमृतमयी कथा की ओर चलथन। ये कथा ला अमृत ए सेतन कहे गे हे कि अमृत ला पान करे से ये जीव अमर होथे, है ना? लेकिन ये अमृत रूपी कथा ला श्रवण करे से ये जीव के मुक्ति हो जाथे। देवता मन घलो तरसथे भगवान के कथा ला सुने बर। ए कथा अइसन अमृत हे, जेन ओ स्वर्ग के अमृत से भी बढ़ के हरे। बताए ये गे हे कि कथा रूपी अमृत के समान ओ स्वर्ग के अमृत हा एक कांच के टुकड़ा हे, अउ ये कथा रूपी अमृत हा हीरा के समान हे। त हीरा के ज्यादा मोल हे कि कांच के, बताओ? हीरा के ज्यादा मोल हे ना? काबर कांच ला काटे बर हीरा के जरूरत पड़थे, हे नी? भले टोरे बर अइसने कुचर के फोर देबे, लेकिन साइज से काटना हे त हीरा के ही जरूरत पड़थे, हे नी? तो ये कथा रूपी जेन अमृत हे, तेला हीरा समान बताए गे। तो आवव, इही अमृत के पान करन। अब इही कथा जेला गंगा रूपी कथा कहे गे हे, ओमे डुबकी लगावन। अच्छा, ये बताओ, गंगा के तीर में जाके हाथ गोड़ ला धोबे त ओह बने लागही का? नंदिया कस के आट पाट पूरा आए हे, अउ ओकर जाके हाथ गोड़ ला धो लेथों गा, नहाओं नहीं, अइसे कबे त बने नहीं लागे, हे नहीं? बने मन भर के डुबक के नहाबे नहीं, तब बने लागथे, हे ना? वइसने ये कथा हरे, जब तक एला मन भर के नहीं सुनबे, तब तक के एकर ले उठन नहीं भाय, हे नी? आदमी कथे नहीं, मन भर के नहान दे गा, अइसे कथे। मन भर के नहाबे त उन पानी में नहाबे, हैं? वइसने ये कथा हरे, जब तक कथा मन भर नहीं सुनबे, तब तक यहाँ से उठे की इच्छा नहीं होय। अच्छा, ये बताओ, कथा श्रवण करे से का मिलथे? कथा श्रवण करने से ये हमारे जो जीवन की व्यथा है, वो व्यथा सुधरती है। जइसे दान करे से धन के शुद्धि होथे, हे नी? स्नान करे से तन के शुद्धि होथे, उसने भगवान के कथा श्रवण करे से मन के शुद्धि होथे। अउ मन एकदम निर्मल होना चाहिए। काबर भगवान रामचंद्र जी स्वयं कहे, हे नी? निर्मल जन मन सो मोहि पावा, और मोहि कपट छल छिद्र ना भावा। तो जब तक के मन ल ते निर्मल नहीं रखबे, तब तक के राम कथा सुनत हस नहीं, ते ठसलगहा नहीं परे। वो कोई मतलबे नहीं हे गा, हे नी? मान लो जाए, कोई आदमी अपन तरफ बोलत हे, हे नी? तब वो ठीक हे, अउ तोर कोती वो मने नहीं लगा के नहीं बोलही, त ओला सुन के का करबे? वइसने भगवान के कथा हरे, जब तक भगवान के प्रति मन नहीं लगही, जब तक भगवान के प्रति श्रद्धा नहीं होही, तब तक ये राम कथा सुने से कोई मतलब नहीं हे। साग ला रांधे रबे तहू म नून के जरूरत परथे, हे नी? मान लो जाए एक कराही बने इड़हड़ कढ़ी रांध दे, हे नी? अउ खवइया ह खाही त पूरा सिट्ठा पचर्रा, हे नी? अउ बने लागही का ओह? इड़हड़ कढ़ी पोसाही का कथे? नी पोसाय, हे नी? काबर में राम नाम के रस भींगेच नहीं हे, हे नी भाई? त वइसने जीवन में घलो राम नाम के रस भींगना चाहिए, तब ये जीवन के कुछ महत्व हे, हे नी? अउ दुनिया में हर चीज के महत्व हे भैया, हे कि नहीं? वइसने भगवान के सामने भाव भी अइसे प्रकट करो कि भगवान ला घलो पसंद आए। काबर अइलाहा असन भाजी के घलो भाव रथे, हैं? रमकेलिया जुर जाए रथे, तहू ल 10 बिना नी दों गा, अइसे कथे, हे नी भाई? त वो तो ओतका बड़ भगवान हे ददा, बहुत एक कन भाव ल टमरही का, हे नी भाई? अच्छा, भगवान के हा बताए ल नी लागे, एदे अइसे हे भगवान, ते फलानी अइसे हे, अइसे कहिके। भगवान सबके भावना ला टमड़ के जान डरथे। कइसे? जइसे हड़िया म भात चुरत रथे, हे नी? हड़िया म भात चुरत रथे, त ए चुर गे का, अइसे कि कइसे सीथा ल निकाल के चटवा में, हे नी? एक ठन सीथा ल टमड़बे अउ जान डरबे, हड़िया भर के भात हा चुर गे, अइसे कि। ओला मान लो जाए, नी जान सके, त अइसे खदमोलत रबे का सब ला, हैं? सब ला पूरा हड़िया भर के भात ला थोड़े सीथा ल पिचकोल डरबे, कदे चुरे हे, कदे नी, एक ठन ला छुबे अउ जान डरबे। वइसने भगवान ह केवल आके ओकर पास में बइठबे, वो जान डरथे कि मनटोरहा के मन ह, ओकर भाव ह, कतका पान हे मोर प्रति, अइसे, हे नी? तो ये भाव होना चाहिए। और प्रभु भाव के भूखे हैं, वो पैसा से या धन दोगानी से नहीं रिझते भाई। अगर प्रभु को रिझाना है तो भाव शुद्ध रखिए, मन निर्मल रखिए, मन एकाग्र रखिए, तभी भगवान को आप पा सकते हो। अब भगवान ला पाए बर तो अब्बड़ तपस्या करे लागथे गा, है नी भाई? भगवान सोझे मोझे मिल जाही कबे त नी मिले गा। काबर बड़े अधिकारी सन घलो मिले बर अउ नी त पहिली चपरासी सन मिलना पड़थे, है कि नहीं? चपरासी सन मिलबे तब वो ह लिख के उहाँ भेजही, बोडरा बांधा ले फलाना आए हे गा, मिलहूं कहाथे, अइसे कहिके, त लेटर ला पढ़ही, तब मन लागही, बला ले, अइसे कही। अउ नहीं, फेर कोई देखे घलो नहीं। त वइसने भगवान से मिले बर घलो तपस्या करना पड़थे, है कि नहीं? ये सुनत हो तहू एक ठन तपस्या हे, सुनत हो वहू एक ठन तपस्या हे। अइसे नहीं कि जंगले में जाके वहां तपस्या करबे, तिही ल तपस्या कही, हैं? ये भी श्रवण भक्ति कहे गे हे। जे सुनथे ना, भगवान के कथा श्रवण करबे, ओला श्रवण भक्ति में गिनती आथे। श्रवण भक्ति कथे ओला। एकर सेतन भगवान के कथा, भजन, कीर्तन गा नी सकस, पढ़ नी सकस, कम से कम बइठ के सुन तो सकथस, है नी भाई? अउ सुनथे तेकर बनथे कथे, है कि नहीं भाई? सुनबे तब बनथे, सहिथे ते ह लहिथे, सुनथे तेकर बनथे, अउ तपथे ते हा दाई हो, खपथे। हाँ। एकर सेतन जादा जलो मत कथों गा, काबर जलबे त राख हो जाबे, है नी? अउ आदमी एक दूसरे के प्रति जलतेच हे। अइसे कोई कहि सकथो का एकर, नहीं गा, हमन एको कन जलबे नी करन, अइसे कहिके? हैं? सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, देरानी अउ जेठानी मिलके मंझली बर जलत हे, लेकिन वहू एको कन जलतेच हे, है नी? समारू मंगलू बर जलत हे, है ना? अउ मंगलू बुधारू बर जलत हे, लेकिन वहू एकात न एकात कन जलत हे। अब जे दिन नी जलत ते मन दाई हो, नी जलत ते मन तरी तरी गुंगवात, है नी? अब मैं कथों गा गुंगवात ते एको कन भभकही नहीं कथों, एको कन नहीं बनेच भभक देथे। हाँ। एको झन कथे नहीं, आन दे ले ले, आ जाही नहीं, तब ओकर ऊपर में बरसत हों, अइसे कथे। तो ई बरसथे तिही अद्भब कही हे। कोनो कोती लाए हो, तोर ऊपर कहूँ कस के चिल्ला दिस त, सहल सकबे? हैं? इसीलिए किसी से जलन, ईर्ष्या, द्वेष छोड़िए और छोड़ करके प्रभु के भजनों में, कीर्तनों में, कथाओं में अपना मन लगाइए। त ये मन ह निर्मल कब होही, मन के शुद्धि कब होही? जब कथा श्रवण करबे तब। त अइसन प्रकार के भगवान श्री रामचंद्र जी के निर्मल चरित्र, जेकर अनुसरण हमन ला करना हे, है नी? हमन तो भगवान असन नी बन सकन, भगवान के बताए हुए रास्ता में एकदम चलिबो, अइसे कबो त हमन कहीं न कहीं डगमगा ही जबो, लेकिन चले के प्रयास तो कर सकथन। अरे हो सकथे ए राम कथा ला सुने के बाद कल जेन मन पियत होही ते मन नी पीही, है नी भाई? हमर में तो ताकत नहीं है छोड़वाए के। काबर? आजकल के जमाना अउ समय अइसे हे कि कोई ल कुछ ते बोल नी सकस। काबर पीथस फलाना, अतकिच भर कहि देख, तोर पियथन का गा, तोर पइसा के पीथन, अइसे कि तमक जाथे, तब ते अउ ओकर ले आगू तहन ओकर तो तोर कर ऑप्शन घलो नहीं है, बोला ही बहुत दूर के बात, ऑप्शन भी नहीं है तोर करा। न ते ओला माफी मांग सकस, काबर बोल तो डरे हस, माफी मांगबे तब गुस्सा ही, बड़ा भारी मोला कहात हुआ, अइसे कि। त हमर मन में वो ताकत नहीं है, लेकिन भगवान के कथा में, भगवान के चरित्र में वो ताकत है जो एक इंसान को भी सही रास्ता दिखा सकता है। कब, कब दिखाही? जब ते ओकर कथा श्रवण करबे, ते ओकर चरित्र के अनुसरण करबे, तब। तो आवो, वही राघवेंद्र सरकार जी के चरणारविंद में निवेदन करते हुए आज के जोन कथा प्रसंग हमला मिले हुए हे, वो कथा की ओर चलबो। आवो, एक सुंदर से भजन, जेन भजन करके अपन मुखारविंद पवित्र करो। बोले सियावर रामचंद्र की जय।